Assalamualaikum dear viewers and students. Today I will teach you chemistry. Chemistry जो lecture number 2 start कंदासीं त let's start के ॾिसूं कि अॼु जे lecture में कहिड़ा topics आहिनि. First year chemistry chapter number 1 lecture 2 random errors and systematic errors डिस्कस कंदासीं. उन खां पोइ concept of mole and Avogadro number. ठीकु आहे. केमिस्ट्री जेको आहे तमामु घणी इंट्रस्टिंग आहे एंड हर शइ में इन्वॉल्व आहे. केमिस्ट्री सी स्टैंड्स फॉर कम्युनिटी सां रिलेटेड जेका आहे केमिस्ट्री में स्टडी कई वञे थी. एच हेल्थ सां रिलेटेड. ई इन्वायरमेंटल स्टडी. एम जेको आहे मेडिसिन सां रिलेटेड. इंडस्ट्री साइंस. टी फॉर टेक्नोलॉजी और फॉर रिसर्च जूं सभु जेके आहिनि टॉपिक्स जेके आहिनि इहे सभु केमिस्ट्री में इन्वॉल्व आहिनि. इहे सभु शयूं केमिस्ट्री में स्टडी कयूं वञनि थियूं. लेट्स स्टार्ट. एरर्स. ठीकु आहे. एरर्स जेके हूंदा आहिनि फॉल्ट एरर्स उहे कहिड़े टाइप जा हूंदा आहिनि ऐं उहे छो थियनि था, उन्हनि जो रीज़न छा आहे. त एरर्स आर नॉर्मली क्लासिफाइड इन टू कैटेगरीज. एरर्स जेके आहिनि नॉर्मली क्लासिफाइड कया विया आहिनि, डिवाइड कया विया आहिनि ॿिनि टाइप्स में, ॿिनि कैटेगरीज़ में. नंबर 1 आहे सिस्टमेटिक एरर्स. सिस्टमेटिक एरर्स उहे एरर्स हूंदा आहिनि जेके डिटर्मिनेट हूंदा आहिनि. ठीकु आहे. दोज एरर्स विच कैन बी डिटरमाइंड ईज़ीली, उनखे ईज़ीली फाइंड आउट कयो वञे. उहे सिस्टमेटिक एरर्स हूंदा आहिनि. नंबर 2 आहे रैंडम एरर्स. रैंडम एरर्स उहे एरर्स हूंदा आहिनि जेके इनडिटर्मिनेट हूंदा आहिनि, जेके ईज़ीली फाइंड आउट न थींदा आहिनि. Systematic errors. Systematic errors are due to identified causes and can in principle be eliminated. Systematic errors जेके हूंदा आहिनि उन्हनि खे आइडेंटिफाई, उन्हनि जो काज़, उन्हनि जो रीज़न सबक़ आइडेंटिफाई करे सघजंदो आहे ऐं उहे एलिमिनेटेड बि करे सघजंदा आहिनि कहिड़े बि एक्सपेरिमेंट मां, मीन्स ख़ारिज उन्हनि खे करे सघिजे थो. त सिस्टमेटिक एरर्स उहे हूंदा आहिनि जेके आइडेंटिफाई थी सघंदा आहिनि. उन्हनि एरर्स जे थियण जो सबबु जेको आहे फाइंड आउट थी सघजंदो आहे ऐं उहे कहिड़े बि एक्सपेरिमेंट मां एलिमिनेट करे सघजंदा आहिनि. Errors of this type result in measured value that are consistently too high or constantly too low. हिन में जेको आहे इन टाइप जे एरर्स में छा थींदो आहे कि जेके असां मेजर्ड वैल्यू कंदा आहियूं, वैल्यूज़ फाइंड आउट कंदा आहियूं त उहे तमामु घणियूं हाई ऑप्टेन थींदियूं आहिनि या तमामु घणियूं लो ऑप्टेन थींदियूं आहिनि. सिस्टमेटिक एरर्स में बी ऑफ 4 काइंड्स. 4 क़िस्म जा एरर्स सिस्टमेटिक एरर्स थी सघनि था. नंबर 1 आहे इंस्ट्रूमेंटल. ठीकु आहे. इंस्ट्रूमेंटल एरर अगरि थी सघे थो त उहे सिस्टमेटिक एरर्स हूंदा आहिनि. अगरि कंहिं बि इंस्ट्रूमेंट्स में ख़राबी थिए थी मेजरमेंट करण में, या असांखे जेको आहे परफेक्ट वैल्यू ऑप्टेन नथी थिए त उहे इंस्ट्रूमेंटल एरर हूंदा आहिनि. कहिड़े बि इंस्ट्रूमेंट असां वर्क कयूं था. फॉर एग्जाम्पल अ पुअरली कैलिब्रेटेड इंस्ट्रूमेंट सच ए थर्मामीटर that reads 102 Celsius when immersed in boiling water. अगरि थर्मामीटर खे जेको आहे सो बॉइलिंग वाटर में रखियो थो वञे 102 Celsius ते and 2 Celsius when immersed in ice water at atmospheric pressure. ऐं 2 Celsius ते जेको आहे त उनखे आइस वाटर में रखियो थो वञे एट एटमॉस्फेरिक प्रेशर ते. Such a thermometer would result in measured value that are consistently too high. छा थींदो कि इहो थर्मोमीटर तमामु घणी हाई वैल्यू ॾींदो. त इहो थी वियो इंस्ट्रूमेंटल एरर थी वियो. नंबर 2 आहे ऑब्जर्वेशनल एरर्स थी सघनि था. फॉर एग्जाम्पल पैरालैक्स इन रीडिंग अ मीटर स्केल. फॉर एग्जाम्पल असां जेको आहे सो रीडिंग नोट कयूं था मीटर स्केल ते, उन असां डायरेक्शन वग़ैरह जे हिसाब सां, पैरालैक्स मीन्स डायरेक्शन वग़ैरह जे हिसाब सां सही तरह सां रीडिंग नथी थी सघे, डायरेक्शन हेठि मथे थी थो वञे. ठीकु आहे. उहे ऑब्ज़र्वेशनल जेके आहिनि एरर्स थींदा ऐं उहे सिस्टमेटिक एरर्स में अचनि था. जेकॾहिं असां का बि वैल्यू ऑब्ज़र्व कयूं था, रीड कयूं था मीटर स्केल ते ऐं उहा रीडिंग जेका आहे असांजी पोज़ीशन जे करे, साइड जे करे एक्ज़ैक्ट जेका आहे उहा नोट नथा करे सघूं त उहो जेको आहे सिस्टमेटिक एरर काउंट थींदो. नंबर 3 आहे इन्वायरमेंटल अगरि इफेक्ट थिए थो त उहो बि सिस्टमेटिक एरर्स थींदो. फॉर एग्जाम्पल एन इलेक्ट्रिकल पावर दैट causes measured current to be constantly
टू लो, अगरि इलेक्ट्रिकल पावर जेको आहे उहो काज़ करे थो, करंट जेको आहे तमामु घणो घटि थो थी वञे, त उहो एनवायरमेंटल थी वियो, एनवायरमेंटल इफेक्ट थी वियो, हुनजे सबबु इहे सिस्टमेटिक एरर्स ईंदा आहिनि। नंबर 4 आहे थ्योरेटिकल बि थी सघे थो, ड्यू टू सिंप्लीफिकेशन ऑफ मॉडल सिस्टम और approximation in the equation describing it. For example, if your theory says that the temperature of the surrounding will not affect the reading taken when it actually does, then this factor will introduce a source of error. For example, theoretically this थी सघे, for example तव्हां जेको आहे का बि इक्वेशन खे डिस्क्राइब कयो आहे, हिन थ्योरी में तव्हां चओ था कि उहा थ्योरी चवे थी कि टेम्परेचर जेको सराउंडिंग में आहे उहो इफेक्ट नथो करे, पर एक्चुअली जेको आहे इहो नथो थिए, त इहो हिन टाइप जो जेको एरर हूंदो उहो बि सिस्टमेटिक एरर थींदो। नेक्स्ट आहे रैंडम एरर्स। रैंडम एरर्स उहे हूंदा आहिनि जेके इनडिटर्मिनेट हूंदा आहिनि, जेके मालूम न थी सघंदा आहिनि। रैंडम एरर्स आर पॉजिटिव एंड नेगेटिव। रैंडम एरर्स जेके हूंदा आहिनि उहे पॉजिटिव थी सघनि था ऐं नेगेटिव थी सघनि था। Fluctuations that cause about one half of the measurement to be too high and one half to be too low. Sources of random errors can't always be identified. Possible sources of random errors are as follows. Random errors जेके हूंदा आहिनि उहे पॉजिटिव थी सघनि था ऐं नेगेटिव बि हूंदा आहिनि। उन्हनि में जेका मेजरमेंट कई वेंदी आहे, हाफ उन्हनि मां टू हाई ऑप्टेन थींदी आहे, त हाफ वरी वी लो ऑप्टेन थींदी आहे। उन्हनि जो सोर्स जेको हूंदो आहे, उन्हनि जो ज़रियो जेको हूंदो आहे एरर्स अक्वेयर थियण जो, उहो आइडेंटिफाइड न थी सघंदो आहे। रैंडम एरर्स कहिड़ा कहिड़ा थी सघनि था? ऑब्जर्वेशनल थी सघनि था। फॉर एग्जाम्पल, errors in judgment of an observer when reading the scale of a measuring device to the smallest division. ऑब्जर्वेशनल, फॉर एग्जाम्पल, असां वैल्यू का ऑब्जर्वेशन कयूं था त उन में रीडिंग करण में स्केल ते जेको एरर कास्ट थिए थो त उहो रैंडम एरर थींदो। नंबर 2 आहे एनवायरमेंटल जे सबब थी सघनि था। फॉर एग्जाम्पल, unpredictable fluctuations in line voltage, temperature or mechanical vibrations of equipment. Environmental सबब थी सघनि थो। फॉर एग्जाम्पल, अगरि असां कहिड़नि इंस्ट्रूमेंट्स ते वर्क कयूं था त उहे जेके हूंदा आहिनि उहे सेंसिटिव हूंदा आहिनि टुवर्ड्स द एनवायरमेंट। ठीकु आहे, एनवायरमेंटल जे हिसाब सां उहे वर्क कंदा आहिनि। एनवायरमेंट में का बि चेंजिंग अची वेंदी त इन ते जेको आहे इफेक्ट पवंदो ऐं उहो एरर जेको कास्ट थींदो, एरर जेको ऑप्टेन थींदो, उहो रैंडम एरर हूंदो। ओके, नेक्स्ट आहे अबाउट द मोल। मोल छा आहे? The atomic mass or molecular mass of a substance expressed in grams is called mole. Atomic mass कहिड़े बि एलिमेंट्स जो जेको हर एटम जो एटमिक मास हूंदो आहे ऐं एटमिक नंबर बि हूंदो आहे, या को कंपाउंड आहे उन्हनि जो मॉलिकुलर मास हूंदो आहे। जेके बि मॉलिकुलर मास जंहिंखे चवंदा आहियूं कि जेके बि कहिड़े बि कंपाउंड में जेके बि एटम्स प्रेज़ेंट हूंदा आहिनि, उन्हनि जी जेतिरा एटम्स प्रेज़ेंट आहिनि उन्हनि जी जेका कैलकुलेशन कयूं त उनखे मॉलिकुलर मास चवंदा आहियूं। ऐं एटमिक मास जेको आहे हर एलिमेंट जो, हर एटम जो एटमिक नंबर बि हूंदो आहे ऐं एटमिक मास नंबर बि हूंदो आहे, नंबर ऑफ प्रोटॉन्स प्लस नंबर ऑफ न्यूट्रॉन्स। त मोल उनखे चवंदा आहियूं कि एटमिक मास या मॉलिकुलर मास खे एक्सप्रेस कयो वञे ग्राम में त उनखे चवंदासीं मोल। एटमिक मास और मॉलिकुलर मास ऑफ अ सब्सटेंस expressed in gram is called mole. Mole is denoted by n। n सां जेको आहे इन खे डिनोटेड कयो वेंदो आहे, एक्सप्रेस्ड कयो वेंदो आहे। फॉर्मूला, फॉर एग्जाम्पल, मोल जेको आहे सो असांखे फाइंड आउट करिणो आहे त उनजो फॉर्मूलो छा आहे कि नंबर ऑफ मोल्स ऑफ सब्सटेंस इक्वल टू मास ऑफ सब्सटेंस इन ग्राम। जेतिरो असांखे प्रॉब्लम में ॾिनल हूंदो, गिवन वैल्यू जेका ॾिनल हूंदी, मास ऑफ सब्सटेंस इन ग्राम, ठीकु आहे, ग्राम में जेका वैल्यू ॾिनल हूंदी उनखे डिवाइड कबो मॉलिकुलर मास सां या एटमिक मास सां या फार्मूला मास सां। उहो डिपेंड करे थो कि असांखे प्रॉब्लम में कंहिंजो पुछे थो। अगरि एटम जो पुछे थो त उनजो जेको आहे सो मास जेका गिवन वैल्यू हूंदी उनखे डिवाइड कंदासीं उनजे एटमिक मास सां। अगरि कंपाउंड गिवन आहे त पोइ उनखे डिवाइड कंदासीं उनजे मॉलिकुलर मास सां। कि नेक्स्ट आहे एग्जाम्पल फाइन कि एटमिक मास ऑफ कार्बन, कार्बन जो एटमिक मास खणो आहे 12 AMU।
Therefore, 12 gram of carbon equal to 1 mole of carbon. कार्बन जे हिक मोल में घणा ग्राम थिया 12 ग्राम थिया अगरि हिक मोल खे 12 जेको आहे कार्बन उनखे एक्सप्रेस कयूं था ग्राम में त उनखे असां एक्सप्रेस कयो जेको आहे सो मोल में नंबर 2 आहे मॉलिक्यूलर मास ऑफ नाइट्रोजन अगरि नाइट्रोजन जो मॉलिक्यूलर मास खणो आहे 28 mu therefore अगरि असां हिनखे 28 खे एक्सप्रेस कयूं था 28 ग्राम था लिखूं त दैट मीन्स असां हिनखे एक्सप्रेस कयोसीं मोल में ठीकु आहे ऐं फॉर एग्ज़ाम्पल एम यू आहे त उहो हुनखे एक्सप्रेस कयोसीं एटम मास में या मॉलिक्यूलर मास में फॉर एग्ज़ाम्पल ग्राम मां कहिड़े बि मॉलिक्यूलर मास खे या एटम मास खे ग्राम में एक्सप्रेस कयूं त उहो मोल मोल चवंदासीं हुनखे सभिनी एलिमेंट्स जेतिरो उन्हनि जो एटमिक मास हूंदो या उन्हनि जो मॉलिक्यूलर मास हूंदो त उन्हनि जो उहे हुनजे हिकु मोल जो इक्वल थींदो फर्दर जेको ॿिनि मोलनि में या टिनि मोलनि में मालूम करिणो आहे त उहो फ्रॉम फार्मूलो यूज़ करे पोइ जेको आहे सो डिटरमाइन कबो नंबर 2 आहे फार्मूला मास ऑफ NaCl सोडियम क्लोराइड जो फार्मूला मास केतिरो आहे 58.5 mu therefore अगरि 58.5 खे ग्राम में एक्सप्रेस था कयूं ग्राम में था लिखूं त दैट मीन्स इनखे एक्सप्रेस कयो आहे मोल में 1 mole of NaCl equal to 58.5 gram. For example, calculate the number of moles of carbon dioxide molecules in 22 gram of carbon dioxide. चए थो कि अगरि कैलकुलेट कयो नंबर ऑफ मोल्स ऑफ कार्बन डाइऑक्साइड जा कंहिंमें 22 जेको आहे सो ग्राम में 22 ग्राम ऑफ कार्बन डाइऑक्साइड में नंबर ऑफ मोल्स डिटरमाइन करणा फाइंड आउट करणा त अकॉर्डिंग टू द फॉर्मूला कीअं कंदासीं कि नंबर ऑफ मोल्स इक्वल हूंदा आहिनि गिवन मास जेका गिवन वैल्यू हूंदी हुनखे डिवाइड कबो हुनजे अगरि असांखे एटम गिवन आहे त हुनजे एटम मास सां डिवाइड कंदासीं अगरि कंपाउंड गिवन आहे त हुनजे मॉलिक्यूलर मास सां डिवाइड कंदासीं हिते जेको आहे सो कार्बन डाइऑक्साइड कंपाउंड आहे त गिवन मास 22 खे डिवाइड कंदासीं कार्बन डाइऑक्साइड जे मॉलिक्यूलर मास सां मॉलिक्यूलर मास कीअं फाइंड आउट कबो आहे जे कहिड़े बि कंपाउंड में जेके एटम्स प्रेज़ेंट हूंदा आहिनि उन्हनि जो जेको एटमिक मास हूंदो आहे उन्हनि खे प्लस ऐं मल्टीप्लाई कबो आहे पाण में ठीकु आहे अकॉर्डिंग टू द रूल्स फॉर एग्ज़ाम्पल कार्बन डाइऑक्साइड जो मॉलिक्यूलर मास केतिरो मिलंदो कार्बन डाइऑक्साइड में कार्बन जो मास केतिरो आहे 12 आहे ऐं ऑक्सीजन जो आहे 16 ठीकु आहे त हाणे जेको आहे सो ही 2 जेको आहे उहो 16 सां मल्टीप्लाई कबो कार्बन जो मास आहे 12 प्लस कंदासीं 16 वरी 2 जेको आहे हिन सां मल्टीप्लाई थींदो 12 प्लस 16 मल्टीप्लाई 2 त थियो 44 ऑप्टेन थियो त कार्बन डाइऑक्साइड जो मॉलिक्यूलर मास केतिरो आहे 44 त मोल्स जा जेके आहिनि प्रॉब्लम्स करण जे लाइ तव्हांखे मॉलिक्यूलर मास जेको आहे उनजी कैलकुलेशन अचणु घुरिजे ठीकु आहे इन जे लाइ तव्हांखे एटम्स जेके आहिनि एटम मासिस यादि हुजनि एटम मास यादि हूंदा त तव्हांखे ऐं रूल ख़बर हूंदी कि मॉलिक्यूलर मास कीअं फाइंड आउट कजे ऐं पोइ इज़ीली जेके आहिनि हिन जो सॉल्यूशन करे वेंदो ऐं नंबर ऑफ मोल्स जो फार्मूलो यादि हुजे त मोल्स जा प्रॉब्लम करण जे लाइ फस्ट ऑफ ऑल तव्हांखे एटमनि जा एटमिक मास नंबर यादि हुजनि इन खां अलावा मॉलिक्यूलर मास फाइंड आउट करण जो जेको आहे ख़बर हुजे कि हुनखे कीअं मालूम कजे थो नंबर ऑफ मोल्स हाणे गिवन वैल्यू केतिरी आहे गिवन मास आहे 22 डिवाइड कंदासीं हाणे 44 सां असांखे केतिरा मिलिया नंबर ऑफ मोल्स जेके आहिनि 22 ग्राम में केतिरा ऑप्टेन थिया 0.5 मोल्स ऑप्टेन थिया ओके नेक्स्ट टॉपिक आहे अबाउट द एवेगेड्रो नंबर जेको आहे साइंटिस्ट अमेडो एवेगेड्रो हुयो जे पंहिंजे नाले सां जेको आहे सो इहो नंबर ॾिनो हुयो इहो लॉ ॾिनो हुयो त एवेगेड्रो नंबर इज़ डिफाइंड is the number of elementary particles, molecules, atoms, compounds, etc. per mole of a substance. It is equal to 6.022 into 10 to the power 23 mole inverse and is expressed as the symbol Na. Avogadro number छा खे चवंदा आहियूं कि
कहिड़े बि सब्सटेंस में जेके पार्टिकल्स हूंदा आहिनि मॉलिक्यूल्स हुजनि आइटम्स हुजनि आयन हुजनि कहिड़े बि सब्सटेंस या कंपाउंड में त उन उहे इक्वल हुजनि 6.022 to 10 power 23 पार्टिकल्स जे त उनखे चवंदा आहियूं एवोगेड्रो नंबर उनखे एक्सप्रेस कयो वेंदो आहे एम ए सां फॉर एग्जांपल 1 mole of hydrogen equal to 6.02 into 10 power 23 molecule of hydrogen त कहिड़ा बि एटम्स हुजनि मॉलिक्यूल्स हुजनि कंपाउंड्स हुजनि उन्हनि जे हिकु मोल में केतिरा पार्टिकल्स हूंदा 6.022 into 10 power 23 या इन्हनि खे पार्टिकल्स चई सघो था या आयन्स या मॉलिक्यूल्स 1 मोल ऑफ सोडियम सोडियम जे हिकु मोल में केतिरा जेको आहे सो मॉलिक्यूल या आयन्स या पार्टिकल्स हूंदा आहिनि 6.02 into 10 power 23 1 मोल ऑफ कैल्शियम जे हिकु मोल में केतिरा हूंदा पार्टिकल्स या आयन्स या एटम्स केतिरा हूंदा आहिनि 6.02 into 10 power 23 त एवोगेड्रो नंबर जी डेफिनेशन छा आहे कि कहिड़ा हिकु मोल में एटम्स जे हिकु मोल में 6.02 into 10 power 23 पार्टिकल्स आयन्स ऐं मॉलिक्यूल्स हूंदा आहिनि अगरि हिकु मोल में एतिरा हूंदा आहिनि फॉर एग्ज़ाम्पल हिक खां वधीक फाइंड आउट करणा आहिनि त हुनजे लाइ फॉर्मूलो आहे कि नंबर ऑफ पार्टिकल्स या चइबो एटम्स या आयन्स मॉलिक्यूल्स इक्वल टू गिवन मास जेका वैल्यू हूंदी हुनखे मल्टीप्लाई कबो एन ए सां एन ए जेका असांजी वैल्यू आहे 6.02 into 10 power 23 ऐं डिवाइड कबो अगरि एटम आहे त हुनजे एटम मास सां या कंपाउंड आहे त हुनजो मॉलिक्यूलर मास सां डिवाइड कबो नेक्स्ट आहे अबाउट द स्टाइचोमेट्री ठीकु आहे स्टाइचोमेट्री छा आहे केमिस्ट्री में the quantitative relationship among the reactants and products in a balanced chemical equation reactants and products non में कहिड़ो बि रिएक्शन थींदो आहे त रिएक्टेंट्स उहे हूंदा आहिनि जेके लेफ्ट साइड हूंदा आहिनि पाण में रिएक्ट कंदा आहिनि ऐं प्रोडक्ट फॉर्म कंदा आहिनि त रिएक्टेंट्स ऐं प्रोडक्ट्स में जेको पाण में रिलेशनशिप हूंदो आहे उन जी स्टडी खे स्टाइचोमेट्री चइबो आहे assumptions of stoichiometric calculations stoichiometric calculation जा assumptions कहिड़ा आहिनि principles कहिड़ा आहिनि कि there are two important assumptions for stoichiometric calculations ॿ assumptions आहिनि number one reactants are completely converted into products इन में छा थींदो आहे या त reactants जेके आहिनि number one assumption इहा आहे कि reactants जेके आहिनि completely convert थी वञनि products में product form कनि number two no supplementary or side reaction occur को बि जेको आहे सो साइड रिएक्शन न थिए Suppose we want to calculate the mass of carbon dioxide formed when a given mass of carbon burns in air. The reaction is, for example, carbon जेका आहे ऑक्सीजन सां रिएक्शन करे थी ऐं बर्न करे थी त उहो उते त छा थो फॉर्म थिए कार्बन डाइऑक्साइड फॉर्म थी वई त रिएक्टेंट्स जेके आहिनि उहे कंप्लीटली कन्वर्ट थी वियो प्रोडक्ट्स में In actual practice, it is impossible that we get less amount of carbon dioxide than the calculated mass of carbon dioxide. This is because that the given mass of carbon can also form carbon monoxide in addition to carbon dioxide. चवे थो कि एक्चुअल प्रैक्टिस में इहो पॉसिबल थी थो सघे कि कार्बन डाइऑक्साइड जो अमाउंट जेको आहे उहो लेस ऑप्टेन थिए जेतिरो असांखे कैलकुलेट वैल्यू में मिले थो कार्बन डाइऑक्साइड जो वो इन करे कि बिकॉज के गिवन मास जेको आहे कार्बन डाइऑक्साइड जो वो फॉर्म करे सघे थो कार्बन मोनोऑक्साइड में खे बि इन एडिशन फॉर एग्जांपल हिते हिकु मोल हुयो हाणे 2 मोल थी विया कार्बन जा उहे रिएक्ट कनि था ऑक्सीजन सां त हुननि 2 मोल जेके आहिनि कार्बन मोनोऑक्साइड फॉर्म कई This means that we have to avoid the formation of carbon dioxide. जो मतलब इहो आहे कि असांखे अवॉइड करणु घुरिजे फॉर्मेशन ऑफ कार्बन डाइऑक्साइड खे टाइप्स ऑफ स्टोइचोमेट्रिक कैलकुलेशंस स्टोइचोमेट्रिक कैलकुलेशन जा कहिड़ा टाइप्स आहिनि स्टोइचोमेट्रिक कैलकुलेशन जेका आहे उहा डिवाइडेड कई वई आहे 3 कैटेगरीज़ में नंबर 1 आहे स्टोइचोमेट्रिक जेके कैलकुलेशंस कई वेंदी आहे मास मास रिलेशनशिप ठीक है डिटेल में हिन कंदासीं हिन जा प्रॉब्लम्स कंदासीं डिस्कस हिन सां रिलेटेड जेके बि अचनि था त मास मास रिलेशनशिप कहिड़ो रिलेशनशिप हूंदो आहे उहो रिलेशनशिप हूंदो उहे कैलकुलेशन्स हिन में थींदियूं जंहिंमें हिकु मास गिवन हूंदो
उन हिकु मास गिवन मां सेकेंड जेको आहे मास कैलकुलेट कबो, उन टाइप जे रिलेशनशिप खे चइबो मास मास रिलेशनशिप। नंबर 2 आहे मास वॉल्यूम रिलेशनशिप। त इहो अहिड़ो रिलेशनशिप हूंदो जंहिंमें हिकिड़ो मास गिवन हूंदो ऐं हुन गिवन मास मां वॉल्यूम जेको आहे सो फाइंड आउट कबो। नंबर 3 आहे वॉल्यूम वॉल्यूम रिलेशनशिप। इन रिलेशनशिप में जेको आहे सो हिकिड़ो वॉल्यूम गिवन हूंदो त सेकेंड जेको आहे वॉल्यूम फाइंड आउट कबो गिवन वॉल्यूम मां। त इहे जेके आहिनि टाइप्स आहिनि स्टोइकोमेट्रिक कैलकुलेशन जा, 3 टाइप्स आहिनि। के थैंक यू फॉर वॉचिंग। अॼु जे लेक्चर में जेको आहे सो एरर्स डिस्कस कयासीं, केतिरे टाइप्स जा एरर्स आहिनि। सिस्टमेटिक एरर्स हुया ऐं रैंडम एरर्स हुया। सिस्टमेटिक एरर्स उहे एरर्स हूंदा आहिनि जेके डिटर्मिनेट हूंदा आहिनि, ईज़ीली डिटरमाइन थी वेंदा आहिनि। फॉर एग्ज़ाम्पल असां कहिड़ो बि एक्सपेरिमेंट कयूं था, असांखे जेके आहिनि रीडिंग्स वैल्यू जेके आहिनि परफेक्ट वैल्यू ऑप्टेन नथी थिए, असांखे ख़बर पइजी थी वञे, ठीकु आहे। कुझु जेके वैल्यूज़ हूंदियूं आहिनि उहे कॉन्स्टेंट हूंदियूं आहिनि, आइडियो थी वेंदो आहे असांखे, या एक्सपेरिमेंट ते डिपेंड करे थो। त हुन हिसाब सां असांखे उहा वैल्यू ऑप्टेन नथी थिए त असां चवंदासीं की इहो असांजी एरर आहे। या त जेको आहे असां रीडिंग सही तरह न वरिती आहे, या त असां टाइट्रेशन सही न कई कंहिं एक्सपेरिमेंट में, या इंस्ट्रूमेंटल एरर थी थो सघे, या एपरेटस एरर थी थो सघे, हुन में वाटर ड्रॉपलेट्स थी विया, या इंस्ट्रूमेंट में ड्यू टू टेम्परेचर जेको आहे या एनवायरमेंट जेका ख़राबी थी वई। त अहिड़े काफ़ी सारा जेके आहिनि एरर्स ऑप्टेन थियनि था। त उहे एरर्स जेके इन्हनि एनवायरमेंटल थी वञनि, ऑब्जर्वेशनल थी वञनि कैलकुलेशन में थी वञनि, त उन्हनि जी असांखे ख़बर पइजी वञे, उन्हनि खे डिटरमाइन करे सघूं, मालूम करे सघूं, त उहे सिस्टमेटिक एरर्स हूंदा आहिनि। उन्हनि खे रिमूव बि करे सघूं था, मीन्स उन्हनि में करेक्शन करे सघूं था। ऐं उहे एरर्स रैंडम एरर्स उहे एरर्स हूंदा आहिनि जेके इनडिटर्मिनेट हूंदा आहिनि, जेके डिटरमाइन न थी सघंदा आहिनि, ऐं उहे बि कंहिंजे सबबु थियनि था। एनवायरमेंटल ऑब्जर्वेशन थी विया, ठीकु आहे, ऐं एक्सपेरिमेंटल थी विया। त इहे जेके आहिनि ॿ टाइप हुया एरर्स डिस्कस कयासीं। हुन खां पोइ मोल छा आहे। मोल जेको आहे सो जेके बि एटम्स आहिनि, आयन्स आहिनि या मॉलिक्यूल्स आहिनि, उन्हनि खे एक्सप्रेस कयूं ग्राम में, उन्हनि जे एटमिक मास खे एक्सप्रेस कयो वञे ग्राम में, त हुनखे मोल चवंदासीं। इन खां पोइ एवोगेड्रो नंबर जेको आहे कि हिकु मोल में 6.02 × 10⁻23 पार्टिकल्स या आयन्स या मॉलिक्यूल्स प्रेज़ेंट हूंदा आहिनि, त हुनखे एवोगेड्रो नंबर चइबो आहे। उहो साइंटिस्ट अमेन एवोगेड्रो चयईं, या वैल्यू ॾिनी, कांस्टेंट ॾिनी, ऐं हुन चयो कि हिकु मोल में जेको आहे सो कहिड़े बि एटम्स में, आयन्स में या पार्टिकल्स में 6.02 × 10⁻23 पार्टिकल्स हूंदा आहिनि। हुन खां पोइ जेका आहे सो स्टोइकोमेट्रिक जेका आहे रिलेशनशिप स्टडी कई वेंदी आहे बिटवीन द रिएक्टेंट्स एंड प्रोडक्ट्स। उन खां पोइ स्टोइकोमेट्रिक जेको आहे सो कैलकुलेशंस, 3 टाइप कैलकुलेशंस आहिनि, वधीक उन्हनि खे डिटेल में डिस्कस कंदासीं नेक्स्ट लेक्चर में। ऐं इन्हनि सां रिलेटेड जेके प्रॉब्लम्स वग़ैरह आहिनि उन्हनि जो बि सॉल्यूशन कंदासीं। त ओके, अल्लाह हाफ़िज़।